बहुत सुग्घर बने हे यहाँ के उरकुरा श्री कृष्ण दुर्गा उत्सव समिति के झांकी अउ पंडाल अउ दुर्गा माता के मूर्ति ह। संगवारी हो, यहाँ बताथे कि ये जो दुर्गा पंडाल बनाए हे, एमा लोगन मन ला कहीं ना कहीं संदेश देथे और हमर हसदेव जंगल ला बचाए के लिए प्रयत्न करत हवय। आप मन देखत हवा, हसदेव जंगल, जंगल करत हे पुकार, बचा लो मोला, माटी के मोर लाल। संगवारी हो, कहीं ना कहीं संदेश लोगन मन तक पहुँचात हे। बहुत सुंदर विचार करके यहाँ उरकुरा वासी मन बहुत सुंदर एक संदेश देत हे, लोगन जन जन तक पहुँचात हे। पंडाल म मैं हर छत्तीसगढ़िया संगवारी मन ला निवेदन करहूँ कि आप मन हर कोई जानव, पहचानव और आप मन अधिक से अधिक क्रांति सेना म जुड़ के सहयोग प्रदान करव। आज देखथन कि आज अपन आसपास म रुख रई रहिथे, तेला बचाए के लिए प्रयत्न नहीं कर सके, मगर आज हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना द्वारा बहुत ही अच्छे एक विचार करके हसदेव जंगल के लिए आवाज़ उठात हे। आज यहाँ छत्तीसगढ़ म माननीय भूपेश बघेल लोकल किसान बेटा हे, मगर छत्तीसगढ़िया किसान बेटा भूपेश बघेल ह जंगल ला कटवात हे, हसदेव जंगल ला। कतना घोर पाप करत हे, तेला आप मन जान लो संगवारी हो। जल हे तो कल हे, हवा पानी हवय तो हम हन संगवारी हो। जब हवा नहीं रही, आज जितना भी बीमारी के कारण होथे, ऑक्सीजन, कहीं ना कहीं ऑक्सीजन के कमी होथे, ओकर वजह से बीमारी आथे। आज संगवारी हो, आप मन श्री कृष्ण दुर्गा उत्सव द्वारा, समिति द्वारा आज बहुत ही अच्छे लोगन मन ला संदेश देथे। और ये जो जितना भी पंडाल बनाए हे, एला कोई कलकत्ता से, बॉम्बे से नहीं आके बनाए संगवारी हो, एला समिति द्वारा ये पंडाल ला बनाए गए हे। और हमर छत्तीसगढ़ के जो सिंगार ला काटत हे, छत्तीसगढ़ के हसदेव जंगल ला काटत हे, हमर माटी छत्तीसगढ़ महतारी के सिंगार ला काटत हे, जंगल ला काटत हे, ओला बचाना हे, ओला कहीं ना कहीं संदेश देत हे। और संगवारी हो, आप मन आवाज़ उठावव और छत्तीसगढ़ के हसदेव जंगल ला बचावव। संगवारी हो, सब झिन के यही विचार, छत्तीसगढ़ के हसदेव जंगल ला बचाना हे और हमर माँ जगदम्बा के आशीर्वाद हमेशा पाना हे। संगवारी हो, हमन छत्तीसगढ़िया हन, बोरे बासी नून चटनी के खवैया, चीला रोटी के चखैया, अंगाकर रोटी के खवैया, अउ बड़ा रोटी के सुग्घर सुग्घर आनंद लेवैया। तो संगवारी हो, आप मन झन भुलाव माँ बाप ला और छत्तीसगढ़ महतारी। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हवा, हर जगह बचा के एला हम बोएन बोएन। ध्यान हसदेव, अभिराण हसदेव, अभिराण हसदेव। संगवारी हो, कहीं ना कहीं अच्छा प्रेरणा देत हवय। आप मन देखत हव, परदेसिया तुमन दूर हटा, हसदेव जंगल ला दूर हटो। संगवारी हो, आज जंगल ला बेचत हे, कोयला निकलही, ये निकलही, पूरा पेड़ पौधा ला खतम करत हे। तो आज जानथन, यहाँ हमर बीच में बैठे हुए हे उरकुरा के पार्षद महोदय जी, वार्ड क्रमांक 16 के शरद साहू जी, ओकर का बातचीत करथन हमर यूट्यूब चैनल के माध्यम से। अउ पूछबो कुछ सवाल। आज साहू जी देखत हन महोदय जी कि आज हसदेव जंगल ला काटत हे, कतना बड़े शर्म के बात हे। आज कहिथे भूपेश बघेल माननीय कांग्रेस के पार्टी के एक सीएम महोदय जी बोलत हे, छत्तीसगढ़िया हों कहिथे, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहिथे, ओला मैं महूँ मानत हूँ, मगर हसदेव जंगल ला काटत हे, कतना बड़े निंदई की बात हे। आप मन बतावा, गलत करत हे धन नहीं साहू जी? ये बिल्कुल गलत हे और एला रोके के बहुत अभी प्रयास चलत हे। बहुत सुंदर। और एला रोके लगी छत्तीसगढ़ के अपन छत्तीसगढ़िया भाई मन ला एमा आगू आए ले लगही। बस मैं ये चाहत हूँ। बहुत सुंदर साहू जी हा कहीं ना कहीं इंटरव्यू के माध्यम से अपन लोगन मन ला संदेश दिस हे, छत्तीसगढ़ के सिंगार ला, छत्तीसगढ़ी माता के, छत्तीसगढ़ के महतारी के सिंगार ला काटत हे, रुख रई ला, ओला बचाना हे, हसदेव जंगल ला बचाना हे और छत्तीसगढ़ के सिंगार ला हमन ला सजा के रखना हे। संगवारी हो, एक पौधा नहीं लगा पात हे, अनेक पौधा, पेड़ पौधा ल काटत हे, बहुत गलत बात हे संगवारी हो। तो आप मन ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करा, ताकि लोगन मन जाने पहचाने। और ये पंडाल में बहुत अच्छे एक संदेश दे गए हे, जो आप मन देखत हवा प्रकाश छत्तीसगढ़िया यूट्यूब चैनल के माध्यम से। तो संगवारी हो, अपन ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करा, लाइक करो, कमेंट करो और आप मन अधिक से अधिक छत्तीसगढ़िया क्रांति सेना में जुड़ो, छत्तीसगढ़ क्रांति सेना में जुड़ो, ताकि हमर छत्तीसगढ़ के उद्धार हो सके और छत्तीसगढ़िया मन ला हक मिल सके। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।